أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। إذا وقعت الواقعة ليس لوقعتها كاذبة जॾहिं उहो जेको थियणो आहे सो थींदो त पोइ को बि उन जे थियण खे कूड़ चवण वारो न हूंदो। خافضة رافعة إذا رجت الأرض رجا وبست الجبال بسا فكانت هباء منبثا इहा हेठि मथे करण वारी आफ़त हूंदी, ज़मीन उन वक़्तु हेकांदी धोॾी वेंदी ऐं जबल ईअं भोरा भोरा कया वेंदा जो पोइ खिंडरियल दज़ बणिजी वेंदा। وكنتم أزواجا ثلاثة तव्हां उन वक़्तु टिनि टोलनि में विरहायल हूंदव। فأصحاب الميمنة ما أصحاب الميمنة साॼे पासे वारा, पोइ साॼे पासे वारनि जी कहिड़ी ॻाल्हि कजे। وأصحاب المشأمة ما أصحاب المشأمة ऐं खाॿे पासे वारा त वरी खाॿे पासे वारनि जी का हद ई न हूंदी। والسابقون السابقون أولئك المقربون في جنات النعيم ऐं अॻु खटण वारा त हूंदा ई अॻु खटण वारा, उहे ई त आहिनि मुक़र्रब, नेमतुनि भरियल जन्नतुनि में रहंदा। ثلة من الأولين وقليل من الآخرين अॻियनि मां तमामु घणा हूंदा ऐं पोयनि मां घटि। على سرر موضونة متكئين عليها متقابلين सोन जे तारनि सां वाणियल तख़्तनि ते टेक ॾेई आम्हूं साम्हूं वेहंदा। يطوف عليهم ولدان مخلدون بأكواب وأباريق وكأس من معين لا يصدعون عنها ولا ينزفون संदन महफ़िलुनि में लाफानी नींगर शराब जे वहंदड़ चश्मे मां टिमटार थियल मगा जग ऐं प्याला खयूं पिया हेॾे होॾे डोड़ंदा डुकंदा हूंदा, जंहिंखे पीअण सां न की मथो फिरंदुनि ऐं न अकुल ख़ता थींदुनि। وفاكهة مما يتخيرون ولحم طير مما يشتهون वरी क़िस्मे क़िस्मे जा लज़ीज़ मेवा पेश कंदनि त उन्हनि मां जेकी बि चूंडे खणनि ऐं पखियुनि जो गोश्त बि त जंहिंजो बि वणेनि सो खाइनि। وحور عين كأمثال اللؤلؤ المكنون جزاء بما كانوا يعملون ऐं उन्हनि लाइ सुहिणियुनि अखियुनि वारियूं हूरूं हूंदियूं, अहिड़ियूं हसीन जहिड़ा सांडे रखियल मोती। इहो सभु कुझु मिलंदुनि संदन उन्हनि अमलनि जो अजूरो थी जेकी दुनिया में कंदा हुआ। لا يسمعون فيها لغوا ولا تأثيما إلا قيلا سلاما سلاما उते हू का बेहूदी या गुनाह में विझंदड़ ॻाल्हि न ॿुधंदा, जेका बि ॻाल्हि थींदी बिल्कुलु सही हूंदी। وأصحاب اليمين ما أصحاب اليمين
ऐं साॼे पासे वारा त साॼे पासे वारनि जी कहिड़ी ॻाल्हि कजे। في سدر مخضود وطلح منضود وظل ممدود وماء مسكوب وفاكهة كثيرة لا مقطوعة ولا ممنوعة وفرش مرفوعة हू बिना कंडनि वारियुनि ॿेरियुनि ऐं हिक ॿिए मथां सथियल केलनि ऐं परे ताईं पखिड़ियल छाउनि ऐं हर दम वहंदड़ आबशारनि ऐं जाम मेवनि जिन जी नकी रसद बंदि थींदी ऐं न उन्हनि जे मिलण ते का रोक हूंदी ऐं ऊचनि विछाणनि मंझि हूंदा। إنا أنشأناهن إنشاء فجعلناهن أبكارا عربا أترابا لأصحاب اليمين संदन ज़ालूं असां वरी नए सिर जोड़ियूं हूंदियूं ऐं खेनि कुंवारियूं बनाईंदासीं, मुड़सनि जूं प्यारियूं ऐं उमिरि में हिक जहिड़ियूं। इहो सभु कुझु हूंदो साॼे पासे वारनि लाइ। ثلة من الأولين وثلة من الآخرين उहे अॻियनि मां बि घणा ई हूंदा त पोयनि मां बि घणा। وأصحاب الشمال ما أصحاب الشمال ऐं खाॿे पासे वारा त खाॿे पासे वारनि जो छा था पुछो। في سموم وحميم وظل من يحموم لا بارد ولا كريم हू साड़ींदड़ हवा ऐं टहकंदड़ पाणीअ ऐं कारे दूहे जी छांव में हूंदा, जेका न की थधिकार वारी हूंदी ऐं न का फरत ॾींदड़। إنهم كانوا قبل ذلك مترفين وكانوا يصرون على الحنث العظيم इहे उहे माण्हू हूंदा जेकी इन खां अॻ में ऐश वारी ज़िंदगी गुज़ारींदा हुआ ऐं वॾे गुनाह ते गत ॾींदा हुआ। وكانوا يقولون أئذا متنا وكنا ترابا وعظاما أئنا لمبعوثون أو آباؤنا الأولون चवंदा हुआ त छा जॾहिं असां मरी वेंदासूं ऐं मिटीअ ऐं हॾनि जो ढेर थी वेंदासूं त वरी उथारे खड़ा कया वेंदासूं, ऐं छा असांजा अबा ॾाॾा बि उथारिया वेंदा जेके अॻुथी गुज़रिया आहिनि। قل إن الأولين والآخرين لمجموعون إلى ميقات يوم معلوم ऐं नबी चवीन त बेशक अॻियां पोयां सभु हिकु ॾींहुं ज़रूर मेड़े आणणा आहिनि जंहिंजो वक़्तु अॻे ई मुक़ररु थी चुको आहे। ثم إنكم أيها الضالون المكذبون لآكلون من شجر من زقوم فمالئون منها البطون فشاربون عليه من الحميم فشاربون شرب الهيم هذا نزلهم يوم الدين पोइ ऐं गुमराहो ऐं कूड़ो सॾींदड़ो तव्हां
ज़कूम जे वण वारो खाधो खाइण वारा आहियो, उन्हीअ मां ई तव्हां पेट भरींदव, पोइ उन जे मथां पीअंदव टहकंदड़ पाणी सख़्त उञायल उठ वांगुर। इहा आहे महिमानी हिसाब किताब जे ॾींहुं। نحن خلقناكم فلولا تصدقون असां ई तव्हांखे पैदा कयो आहे, पोइ छो नथा मञो। أفرأيتم ما تمنون أأنتم تخلقونه أم نحن الخالقون कॾहिं तव्हां सोचियो आहे त उहो टेपो जेको तव्हां ॻाढ़ियो था उन मां ॿार तव्हां था पैदा करियो, या उन जा ख़लकींदड़ असां आहियूं। نحن قدرنا بينكم الموت وما نحن بمسبوقين على أن نبدل أمثالكم وننشئكم فيما لا تعلمون असां तव्हांजे विच में मौत खे विरहाए छॾियो आहे ऐं असां को इन ॻाल्हि खां आजिज़ न आहियूं त तव्हांजूं शक्लियूं बदिलाए छॾियूं ऐं तव्हांखे कंहिं अहिड़ीअ शक्ल में पैदा करियूं जंहिंखे तव्हां नथा ॼाणो। ولقد علمتم النشأة الأولى فلولا تذكرون तव्हां पंहिंजे पहिरीं पैदाइश खे त ॼाणो था, पोइ छो नथा सबक़ पिरायो। أفرأيتم ما تحرثون أأنتم تزرعونه أم نحن الزارعون कॾहिं सोचियो अथव त इहे ॿिज जेके तव्हां पोखियो था उन्हनि मां पोखूं तव्हां था उपायो या उन्हनि जो पाइण वारा असां आहियूं। لو نشاء لجعلناه حطاما فظلتم تفكهون إنا لمغرمون بل نحن محرومون असां चाहियूं त इन्हनि पोखुनि खे बोह बणाए छॾियूं जो पोइ तव्हां हैरत में रहिजी वञो त असां त रहंदो ज़ेर बार थी वियासूं, बल्कि असांजो त भाग ई फिटी वियो। أفرأيتم الماء الذي تشربون أأنتم أنزلتموه من المزن أم نحن المنزلون لو نشاء جعلناه أجاجا فلولا تشكرون कॾहिं अखियूं खोले ॾिठो अथव त इहो पाणी जेको तव्हां पियो था इन्हीअ खे तव्हां ककरनि मां वसायो आहे या इन जे वसाइण वारा असां आहियूं। असां चाहियूं त इन खे ॿावड़ो बणाए छॾियूं, पोइ छो नथा शुकुर करियो। أفرأيتم النار التي تورون أأنتم أنشأتم شجرتها أم نحن المنشئون نحن جعلناها تذكرة ومتاعا للمقوين कॾहिं सोचियो अथव त इहा बाहि जेका तव्हां ॿारियो था इन जो वण तव्हां पैदा कयो आहे या इन जे उपाइण वारा असां आहियूं। असां इन खे यादि ॾियारण जो वसीलो ऐं घुर्जाऊ माण्हुनि लाइ ज़िंदगी गुज़ारण जो सामान बणायो आहे। فسبح باسم ربك العظيم पोइ ऐं नबी तूं पंहिंजी अज़मत वारे रब जी पाकाई बयान कर। فلا أقسم بمواقع النجوم وإنه لقسم لو تعلمون عظيم إنه لقرآن كريم
في كتاب مكنون لا يمسه إلا المطهرون पोइ ईअं नाहे मां कसम थो खणां तारनि जे बीह कुंज जो ऐं जेकॾहिं तव्हां सम्झो त इहो तमामु वॾो कसम आहे त इहो वॾे मान वारो क़ुरान आहे हिकिड़े सांढे रखियल किताब में लिखियल आहे जंहिंखे पाकाईअ वारनि खां सवाइ ॿियो को बि हथ नथो लाहे सघे تنزيل من رب العالمين इहो जहाननि जे पालणहार जो नाज़िल कयल आहे أفبهذا الحديث أنتم مدهنون وتجعلون رزقكم أنكم تكذبون पोइ अहिड़े कलाम सां तव्हां बेरुखीअ जो वर्ताव करियो था ऐं इन नेमतुनि में तव्हां पंहिंजो हिस्सो ही था रखो जो उनखे कूड़ो था सॾियो فلولا إذا بلغت الحلقوم وأنتم حينئذ تنظرون ونحن أقرب إليه منكم ولكن لا تبصرون فلولا إن كنتم غير مدينين ترجعونها إن كنتم صادقين पोइ जेकॾहिं तव्हां कंहिंजा ॿधा बाना न आहियो ऐं इन ख़्याल में सचा आहियो त पोइ जंहिं महिल मरण वारे जो साह अची लुकीअ में अटकंदो आहे ऐं तव्हां पिया अखियुनि सां ॾिसंदा आहियो त हू मरे पियो त पोइ उन जो निकिरंदड़ साह मोटाए छो न आणींदा आहियो तॾहिं त तव्हांजे बनिस्बत असां उनखे वधीक वेझा हूंदा आहियूं पर तव्हांखे नज़र न ईंदा आहियूं فأما إن كان من المقربين فروح وريحان وجنة نعيم पोइ जेकॾहिं उहो मरण वारो मुक़र्रबनि मां हुजे त उन लाइ फरहत भलो रिज़्क़ ऐं नेमतुनि सां भरियल जन्नत आहे وأما إن كان من أصحاب اليمين فسلام لك من أصحاب اليمين وأما إن كان من المكذبين الضالين فنزل من حميم وتصلية جحيم ऐं जेकॾहिं इहो साॼे पासे वारनि मां हुजे त इन जो आदुर्भाव हीअं थींदो आहे त तो ते सलाम हुजे तूं साॼे पासे वारनि मां आहीं ऐं जेकॾहिं हू कूड़ो सरींदड़ गुमराहनि मंझां हुजे त उन जी महिमानी लाइ टहिकंदड़ पाणी आहे ऐं जहन्नुम में पवणु إن هذا لهو حق اليقين فسبح باسم ربك العظيم बेशक इहो सभु कुझु पक्को हक़ आहे पोइ ऐ नबी तूं पंहिंजे अज़ीम पालणहार जे नाव जी पाकाई बयान कर